जम्मू कोला तकरीबन 30 किलोमीटर दूर चन्हां दरेआ दे कंढे बस्से दा ऐ इक बड़ा गै प्राचीन ते ऐतिहासिक नगर। इसी अखनूर आखदे न। इस नगर दा जिक्र केईं पौराणिक कताबें, ऐतिहासिक कताबें ते दूए जेह्ड़ी साहित्यिक रचनाएं न, उं'दे च बी मिलदा ऐ। केईं लोकें दा एह् बी आखना ऐ जे महान सिकंदर जेह्ड़ा योद्धा हा, ओह् इस दरेआ दे कंढे तोड़ी आया हा। इतिहास च ते जिक्र एह्दा है गै, पर इस धरती पर, यानी अखनूर च, ऐसे केईं किले, इमारतां, हवेलियां जां धार्मिक थाह्‌रां न, जेह्ड़ियां इस गल्ला गी प्रमाणित करदियां न जे सच्चें गै एह् नगर बड़ा प्राचीन रेहा होना। दरेआ दे कंढे पर बी नेकां प्राचीन मंदर जां इ'यै जेही कोई मुकद्दस पवित्र थाह्‌रां न, जेह्ड़ियां इस नगर दे, अखनूर दे इतिहास पर रोशनी पांदियां न, ओह्दे प्राचीनता दी गवाही दिंदियां न ते उत्थूं दे राजें दी धर्म दे बारे च श्रद्धा गी बी उजागर करदियां न। इस्सै चाल्ली दा इक प्राचीन धार्मिक स्थान ऐ, जिसी कामेश्वर मंदिर आखदे न। कामेश्वर दा अर्थ ऐ भगवान शिव कन्नै समर्पित। भगवान शिव दे पुराणें च उं'दे नेकां नांऽ दित्ते गेदे न। उं'दे चा इक ऐ कामेश्वर, ते उस्सै नांऽ पर स्थापत ऐ एह् मंदिर। एह् मंदिर ना छड़ा अखनूर च, बल्के तकरीबन पूरे जम्मू जिले च श्रद्धा दा इक बड़ा बड्डा केंद्र मन्नेआ जंदा ऐ। बड़ी खु'ल्ली ते बड़ी गै पद्धरी थाह्‌रा पर बनाए गेदे इस मंदर दे अक्खै-चबक्खै हून नेकां चाल्ली दे नमें निर्माण कीते जा करदे न, पर प्राचीन मंदर जेह्ड़ा ऐ, ओह् इस सारे परिसर दे तकरीबन बश्कार स्थित ऐ। इस मंदर कन्नै बी महाभारत काल दी इक बड़ी गै दिलचस्प कथा जुड़ी दी ऐ। दस्सेआ जंदा ऐ जे महाभारत दा जिसलै युद्ध शुरू होआ हा, तां बर्बरीक नांऽ दा राजा इत्थै हुकूमत करदा हा। उसी पता लग्गा तां ओह् बी कुरुक्षेत्र चली गे। भगवान श्री कृष्ण ने जिसलै बर्बरीक गी दिक्खेआ, तां उ'नेंगी शक्क होआ जे एह् राजा इन्ना ताकतवर ऐ जे एह् युद्ध दी दिशा जेह्ड़ी ऐ, ओह् पलटी सकदा ऐ। तां ओह्दे कोल गे ते उसी आप पुच्छेआ जे महाराज, तुस इत्थै किस उद्देश्य कन्नै आए ओ? बर्बरीक होरें आखेआ जे में सिर्फ युद्ध दिक्खन आया ते जेह्दा पासा बी हौला पौग, में ओह्दा गै साथ देंग। भगवान कृष्ण गी पता हा जे खीर च कौरवें दा पासा गै हौला पौना ऐ, ते उ'नेंगी शक्क होई गेआ जे जे इ'नें कौरवें दा साथ दित्ता, तां जेह्ड़ा युद्ध दा परिणाम ऐ, ओह् बदली सकदा ऐ। उ'नें आखेआ, "महाराज, अपनी शक्ति दा कोई प्रदर्शन करो।" तां उ'नें आखेआ जे इस सामने बूह्टे च में जे इक तीर मारां, तां एह्दे सारे पत्तरें गी सुराख होई जाङन। उ'नें आखेआ, "मारो।" तां कृष्ण होरें अपना पैर इक पत्तर पर रक्खी दित्ता, जेह्दे कन्नै ओह् सारे जेह्ड़े पत्तर ते उं'दे च सुराख होई गे, पर इक पत्तर रेही गेआ। तां फ्ही कृष्ण होरें जि'यां उं'दे कन्नै पैह्लें वचन दित्ते दा हा, ओह्दा वध करी दित्ता। पर उ'नें एह् बी शर्त रक्खी दी जे में युद्ध जरूर दिक्खना चाह्न्नां। तां कृष्ण होरें इक बूह्टे पर ओह्दा धड़ ते ओह्दी मुंडी रक्खी दित्ती। उ'नें युद्ध दिक्खेआ, पर वापसी पर जिसलै ओह् इत्थै डिग्गी पे, तां मन्नेआ जंदा ऐ कि इस्सै थाह्रा पर कामेश्वर मंदर दा निर्माण होआ हा। लोकें दा गलाना ऐ कि एह् मंदर तकरीबन 5500 साल पराना ऐ। एह्दी खासियत इक होर एह् ऐ जे शिवलिंग जेह्ड़े स्थापत कीते गेदे न, ओह् धरती कोला तकरीबन 4-5 फुट हेठ न। इत्थै शिवलिंग पर जिन्ना बी पानी चाढ़ेआ जंदा ऐ, जिन्ना बी जल अर्पित कीता जंदा ऐ, ओह् अपने आप धरती दे हेठा गै चली जंदा ऐ। केह्ड़े पासै जंदा ऐ, ओह्दा निकास कि'यां होंदा ऐ, एह्दे बारे च कोई निं जानदा ते एह् अपने आप च इक रहस्य ऐ। हून इस मंदर गी इक नमां रूप देई दित्ता गेआ ऐ। चबक्खै संगमरमर ते दूए जेह्ड़े आधुनिक चीजां न, उ'नेंगी स्थापत करियै इसी सन्हाकड़ा बनाया गेआ ऐ। इसी मंदर गी हून होर बी मता सन्हाकड़ा बनाया गेआ ऐ। मंदर पर लोक शीतल जल दे कन्नै-कन्नै फुल्ल ते बिल पत्तरी जरूर अर्पित करदे न। मन्नेआ जंदा ऐ जे बिल पत्तरी कन्नै भगवान शिव बड़े प्रसन्न होंदे न ते जेह्ड़ा बी कोई उं'दे कोला जो किश मंगदा ऐ, ओह् वैसे इ'यां बी भोलेनाथ आखे जंदे न ते ओह् अपने भोलेपन कन्नै उ'नेंगी ओह् अपना आशीर्वाद देई दिंदे न। जित्थै भगवान शिव दा मंदर ऐ, उत्थै श्री गणेश ते जरूर होङन। इ'यां गै इस मंदर च बी श्री गणेश जी दी इक पित्तल दी बनी दी प्रतिमा, इक काले पत्थर दी बनी दी प्रतिमा जेह्ड़ी ऐ, ओह् स्थापत कीती गेदी ऐ। पित्तल दी संभवतः बाद च कीती गेई होग, पर जेह्ड़ी पत्थर दी प्रतिमा, ओह्दे बारे च आखेआ जंदा ऐ जे ओह् प्राचीन ऐ। मंदर दे द्वार दे दौनें पासै बी निक्के-निक्के जेह्ड़े मंदर न दूए देवी देवताएं दे, ओह् निर्मित कीते गेदे न, बनाए गेदे न। कामेश्वर ऐतिहासिक मंदिर जो यहाँ पे है, द्वापर युग के समय का वो मंदिर है। राजा बबरीक जिनके नाम से ये मंदिर बना हुआ है। द्वापर युग में जब पांडवों का और कौरवों का युद्ध चल रहा था, तो राजा बबरीक वहां पे खड़े होके उस युद्ध को देख रहे थे। तो भगवान कृष्ण की जब उन पे नजर पड़ी, तो उन्होंने बोला, "आप यहाँ पे क्या कर रहे हो?" उन्होंने कहा कि मैं यहाँ पे इस युद्ध को देखने आया हूँ, और जो पक्ष हारेगा, मैं उस पक्ष की तरफ से युद्ध लड़ूंगा। और भगवान कृष्ण तो इसे अच्छे तरीके से जानते थे, उन्हें पता था कि हारेगा कौरव पक्ष, और अगर इसने कौरव पक्ष की तरफ से युद्ध लड़ा, तो पांडवों की हार हो जाएगी। उन्होंने कहा कि आप बताओ, आपकी क्या कला है, आप क्या कर सकते हो? उन्होंने अपने तरकश से एक तीर निकाला। तीर निकालने के बाद उन्होंने वो तीर छोड़ा और पीपल का पेड़ था वहां पे, एक बड़ा सा पेड़, जिसके सारे पत्तों को भेदता हुआ तीर आके, सारे पत्तों को भेद कर भगवान कृष्ण ने एक पत्ते के ऊपर अपना पांव रख दिया और वो तीर आके भगवान के पांव के ऊपर खड़ा हो गया। तो राजा बबरीक ने भगवान कृष्ण जी से कहा कि महाराज, अपना पांव हटा लीजिए, नहीं तो आपके पांव को भेदता हुआ ये पत्ते को भेदेगा। तो भगवान कृष्ण ने जब देखा, तो उन्होंने कहा कि यार, आप तो बहुत बड़े योद्धा हो और आप क्या कर सकते हो? अगर कोई चीज आपसे मांगे तो क्या दे सकते हो? उन्होंने कहा, भगवान, आप हुक्म कीजिए, क्या चाहिए? उन्होंने कहा, मेरे को आपका शीश चाहिए। तो वो शीश उन्होंने उसी समय काट के दे दिया। उन्होंने कहा, महाराज, मैं तो ये, भगवान, ये युद्ध देखना चाहता हूं। उन्होंने कहा, मैं आपके जो आपका शीश है, उसमें ऐसी शक्ति प्रदान करूंगा कि वो शीश पूरा युद्ध देख पाएगा। तो उन्होंने आज भी खाटू श्याम जी वहां पे उनका जो शीश था, वहां पे टंगा हुआ है। और बाकी जो उनका शरीर है, वो घोड़े पे बैठकर जब यहां से श्रीनगर जा रहा था, यहां पे उनकी दादी हडिम्बा रहती थी और उसमें कुछ शक्तियां थी जो उसे दोबारा वो शीश लगा सकती थी। जब वो यहां से जा रहा था, तो कुछ यहां पे कुछ औरतें नहा रही थी तालाब पे। जैसे ही उन्होंने देखा, उन्होंने शोर मचाया और वो शरीर वहीं पे गिर गया। वो जो तीन पिंडियां कामेश्वर स्वामी जी के वहां पे बनी हुई हैं, वो एक पिंडी घोड़े महाराज की है उनके, एक राजा बर्बरीक की है और एक कामेश्वर स्वामी जी की। ये इतिहास है उस द्वापर युग का। मंदर दे दौनें पासै निक्के-निक्के होर मंदर बी बनाए गेदे न। इक मंदर च भगवान शिव ते देवी पार्वती दी बड़ी गै शैल ते सन्हाकड़ी प्रतिमा जेह्ड़ी ऐ, ओह् स्थापत कीती गेदी ऐ। दौनें गी बड़े शैल वस्त्रें कन्नै सुसज्जित कीता गेदा ऐ। इ'यां गै दौनें गी बड़े शैल गैह्ने बंधे बी लोआए गेदे न ते मुकुट बी धारण करोआया गेदा ऐ। इस्सै तरीके दूए पासै जेह्ड़ी ऐ, ओह् मां काली दी प्रतिमा उत्थै स्थापत कीती गेदी ऐ। मां काली दे इस रूप गी बी बड़े शैल सन्हाकड़े वस्त्रें कन्नै, टल्लें कन्नै सजाया गेदा ऐ ते आभूषण यानी गैह्ने बंधे बी लोआए गेदे न। एह् प्रतिमा, जि'यां कि मां काली दा स्वरूप ऐ, काले पत्थर कन्नै गै बनाई गेदी ऐ ते उ'नेंगी इक चांदी दा मुकुट बी लोआया गेदा ऐ। कामेश्वर दे इस प्राचीन ते आस्था भरोचे मंदर दे परिसर च होर बी निक्के निक्के मंदर बनाए गेदे न। इक मंदर भगवान राम, माता सीता ते भ्राता लक्ष्मण होरें गी समर्पित ऐ। इत्थै त्रवै मूर्तियां सफेद यानी चिट्टे पत्थर दियां बनाई गेदियां न। इ'यां गै मंदर दे अहाते च इक बड्डे आकार दा शिवलिंग बी स्थापत ऐ। ते फ्ही जित्थै शिवलिंग ते शिवजी होन, उत्थै नंदीगण नेईं होन, एह् कि'यां होई सकदा ऐ? उं'दी बी पत्थर दी बनी दी इक बड़ी खूबसूरत प्रतिमा उत्थै स्थापत ऐ। एह् मंदर दरअसल प्राचीन ते है गै, पर एह्दे कन्नै केई चाल्ली दे मानता आह्ले ते लोकें दी आस्था पूर्ण करने आह्ले किस्से बी जुड़े दे न। इस्सै करी एह् मंदर अज्ज ना छड़े अखनूर च, बल्के जम्मू जिले ते ओह्दे आले-दुआले दे जिले दे लोकें लेई बी श्रद्धा ते आस्था दा इक बड़ा गै म्हत्तव आह्ला केंद्र बनदा जा करदा ऐ।